एक अप्रुबायेचे कला प्रकार आसा. गोंयचे श्री कठमागळ दादा पंगड पोंडा हाजी सदस्यांनी प्रस्तुत करचे दिवळी नाच. गोंयच्या अंत्रूज मालांतल्या युव कलाकारांनी निर्मिल्लो पंगड हो कोंकणी भाषा मंडळ आयोजित गोवा युवा महोत्सवांत भाग घेवचे खातीर ह्या पंगडाचे निर्माण जाले आणि त्याच महोत्सवांत सबारपंत ह्या पंगडानं जैत जोडला. आता श्री कठमागळ दादा पंगड पोंडा गोवा हांनी प्रस्तुत करताची अप्रुबायेचे दिवली नाच. पितलीची दिव्यांत वात लावन जळची पितली दिव्व मत्तेर्दो वरून करचे हे नृत्य पळयतल्या मनांतू आनंदाची ल्हारा होळचेशी करता. तरी पळोव्या अप्रुबायेचे दिवली नाच. गायक आणि वाद्य कलाकार दिशा केरकर, श्रेया सतरकार, लीना सतरकार, अक्षय गावडे, बिंदिया पोकळे, साईश नायक आणि भानुदास गावडे. नाचपी कलाकार सतकिशा गावडे, शिया शेख, वैष्णवी गावडे, आलिशा गावडे, दिया गावडे, मनीषा गावडे, निर्मला गावडे, माधुरी गावडे, प्रेमनाथ केरकर, सुशांत आकारकर, कुशा गावडे आणि शांतेश गावडे. हे पंगडाचे मुखेली श्री चेतन खेडेकर, सहमुखेली सानवी खांडेपारकर आणि परेश परवार. आता अप्रुबायेचे दिवली नाच. La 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 la
श्री चेतन खेडेकार, सहमुखेली सानवी खांडेपारकर आणि परेश परवार आणि दैकोनो वेदी रेवचे आणि CA नंदगोपाल शणैमामा हांगेल हातानं एक स्मरणिका घेवचे. भारी अद्भुत जालेले, नयन मनोहर जालेले, रोमांचकारी अद्भुत जालेले. परत परत तुमका देव बरें करूं म्हणटा. धन्यवाद.